नमस्कार, हम रोशन कुमार पांडे। तो स्वागत बा आपके हमारे चैनल बतकही अड्डा में। तो आज हम बात करे वाला बानी एगो फिल्म जेकर नाम बा लालू के लैला, और एगो गाना जेकर नाम बा कि लागल बा आग सैया दोहा कतर में। कहते कि तेल से पूरा भरल रहे जवानी के कुआं, आ तुम बार दिल माचिस, हम बिगड़ गनी कांचे उम्र में, लागल बा आग सैया दोहा कतर में। बन के माचिस की तिल्ली तूने जो ऐसे छुआ, हो गई बर्बाद मैं तो कांचे उम्र में। लागल बा आग सैया दोहा कतर में, लागल बा आग सैया। एकर जे राइटर बाड़े उनका से हम पूछल चाहतनी कि तारा कहे के मतलब ई दोहा कतर का है ना। अगर मान लो कि दोहा कतर में आग लागिए गई, ते में नाचे वाला का बात बा। अगर एकर कौन हितावा कोरियोग्राफी कैले बा, पहिन ओकरा के घेरी के ऐसन मार मारित कि उ ससुरा कोरियोग्राफी के नाम भुला जाए। मतलब कोरियोग्राफी ऐसन लागता कि जैसे हम रूम में गईनी, दिल्ली बलिया रूम में गईनी, ओइजा 2000 रुपया पेड कैनी, कपड़ा उतरल वाटर का फोर्स मारो हीट हुआ फिगर, फीलिंग ना फील करो जले मोरा जीगर। दिमाग के जितना घटियापन बा वो तो हम लोग के गाना में डाल देवे के काम बा। मतलब एगो बढ़िया गाना का भी तो हम लोग खराब करे के बहुत अच्छा से एक्सपीरियंस बा। तो हम यह कहल चाहतनी कि भोजपुरी के मेगा स्टार निरहू के शहर में लागल बा, आपको भी तो देखना चाहिए। लागल बा आग सैया दोहा कतर में, लागल बा। विनती करतानी सुधर जालो। तो चलो तनी हम फिर मिलब एगो नया गाना के साथ। कहाँ से कि जब तक तोड़ब ना हम लोग तब तक छोड़ब ना। तो आशीर्वाद दी। हर हर महादेव। नमस्कार।